त पीपीजे मरकज़ी अॻवान शेरी रहमान हादसे खां बची वई आहे। शेरी रहमान शारा फैसल ते पुल में लॻण खां बची वई। शेरी रहमान बिलावल लाइ तैयार कयल ट्रक ते बीठी हुई त पुल अची वई। शेरी रहमान खे ट्रक में सवार जाले हेठि किरण खां बचायो। अहम ख़बर नाज़रीन अवां सां शेयर कयूं पिया। पीपीजी मरकज़ी अॻवान शेरी रहमान हादसे खां बची वई आहे। शेरी रहमान शारा फैसल ते पुल में लॻण खां बची वई। शेरी रहमान बिलावल लाइ तैयार कयल ट्रक ते बीठी हुई त पुल अची वई। शेरी रहमान खे ट्रक में सवार जाले हेठि किरण खां बचाए वरितो। अवां खे नाज़रीन अहम ख़बर खां अपडेट कयूं पिया त पीपीजी मरकज़ी अॻवान शेरी रहमान हादसे खां बची वई आहे। शेरी रहमान शारा फैसल ते पुल में लॻण खां बची वई। शेरी रहमान बिलावल लाइ तैयार कयल ट्रक ते बीठी हुई त पुल अची वई। शेरी रहमान खे ट्रक में सवार जाले हेठि किरण खां बचाए वरितो। अवां खे नाज़रीन आगाह कंदा हलूं पिया त पीपीजी मरकज़ी अॻवान शेरी रहमान हादसे खां बची वई आहे।